मुंगेली जिला के लोरमी नगर पंचायत क्षेत्र म ए दिन अवैध प्लाटिंग के खेल जोरों ले चलत हे। क्षेत्र के सब्बो नियम ल ताक म रख सक्रिय भूमाफिया धड़ल्ले ले अवैध प्लाटिंग कर सरकार ल लाखों रुपया के राजस्व के चूना लगावत हे। मिले जानकारी के अनुसार, लोरमी नगर पंचायत के वार्ड क्रमांक 12 म नवा बस स्टैंड ले डिंडौल रोड बरमबाबा मंदिर के तीर सरकारी निस्तारी तालाब के जमीन ल प्लाटिंग करे जावत हे। संग म सरकारी जमीन नवा थाना परिसर के पाछू भी भूमाफिया मन के कब्जा हे। एकर जानकारी देहे बर अधिकारी मीडिया ले दूर हे। बता दन के लोरमी म माफिया कति ले नगर पंचायत क्षेत्र के सरकारी तालाब के जमीन म अवैध कब्जा कर लिए गए हे, जेकर संग बगैर लाइसेंस के भूमाफिया मनमाने दाम म प्लाट के बिक्री भी करत हे। लोरमी के कई वार्ड म नियम विरुद्ध प्लाटिंग करे जावत हे। हालांकि जमीन ले जुड़े अवैध प्लाटिंग के मामला म एसडीएम मेनका प्रधान ह कहे हे के स्थल निरीक्षण के बाद संबंधित मन ल नोटिस जारी करे गए हे। एकर जवाब मिले के बाद आगे के कार्रवाई करे जाही। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।